अगर आप भी चाहते हैं टॉप म्यूजिक भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आगे को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। आप सुन रहे हैं स्नेही फिल्म्स भोजपुरी को। दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन। ढोरी खाल बाटे तोहर के बीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन। स्नेही फिल्म्स मधुपुर। दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। आहिरे दादा निरमल जोगे से परदेसी पिया के खोटे गइले ते जाने के तना जाना के। गौरव विकास परदेसी पिया के खोटे गइले ते जाने के तना जाना के। कोहस कॉमेडी बाबा लागे चिरई दानियन, दुनु लटकल बा तोहर पपीता